तुम चल चल। कौआ सुना तारा लोग तनी मीठा ले आवा मुंह धोले बनी खराई मार दी मार तारा खराई तरह की सब गेहूं कटाइल बा बोझा बने के बाद तार खराई मरता खाली उठ सु तारा खाई के चिंता लगा रहता अपना रहता व्यस्त व्यस्त तो चई पदार्थ के सबके व्यस्त रहला आ तारा खाली तीन तीन छे खाली खींचे के बा आ खाली कहता खराई मरता मीठा दही बा हमरा खातिर मीठो दुलम बा मीठा दुलम बा यहाँ गरतान बरे के बाद सब अभी सब काम बाकी बा पेट झरता अरे जब तोरा लगले एक महीना से बुखार लगा तब तोरा पेट झरे लगा रे आए केने झरते रे पेट झरते रुक तोरा के बेल्ट से हम बांध दे रुक रुक ऐसे ऐसे तो ठीक ना हुई धड़ हट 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 पानी पेट से हट हट दुखाता ठीक हो जाए बेल्टवा से बांध तो कुछ देरी अलम रही नु रह दे सही से बेल्ट बांध देनी अब तो ठीक हो जीबे पेट बांधला से पेट झरल बंद हो जाई तब धैले बड़ा नोट कमा के नोट धैले बड़ा दवाई ना करेबो दवाई करो दो ना नोट पैसा पैसा दो दवाई जा करा ले तनी त जा मुआवा लइका मुआवा आ ओकरा के 5 कट्ठा डाब टपरा बेच के नौकर लगले आज तक ले आई ढाक ले मारे फगुए में कलस की आई तोहरो कलस की कपड़ा लेके आई कुछ लेके आई ले हैं अब कानून बतिए बड़ो का जाने आ जाई तो का करबो आ जाई तो अब ले आई ना रही थे फगुआ बितगुल चैती है या गोइले दुखा लगल माथा गरम करबे जाके जो फिर जो बाहर फिर जो मैं डालो तो जो फिर दवाई ली तोरा ई बुझाता हैं फोन धरावा तनी त कहता कि इस रूट की लाइनें सारी व्यवस्था है एको फोन लागत वो कर आ तू कहता कि आना जाई कैसे आई आ जाई नु तू है जानी बुझाइल ठीक बा आवे दो तो के लिए सब ओकरो पूरा हो जाए तोहरो पूरा हो जाए बुझाइल खाली खा तड़ा आ दिन में खाली खाट के सुता रहता कहता कि आवे द जाए दो कहो बार फोन लगला पर तनको सलाम सुनत तनको बात होता खाली कहता इस रूट की लाइन व्यवस्था है काम तू ही बिगड़ ले बड़ा जानला नु आई नु तो कर सब मनोकामना पूरे हो जाई ये कहे के मतलब कि अब तारा बता तनी बढ़िया से उ आई आ घर में लात ना लगावे तुम पहले सीधा बात बताओ तारा ना चली हमारा गाँव में पहले तहरा गाँव में हाँ अरे तहरा गाँव में कैसे चली हमारा गाँव में ना चलू एको दिन कब तो तहरा गाँव में गोई नहीं जब कहताड़ू तब चल देतनी फगुआ बीत गई घरे लोग खोजत हो कि चलो चलल जाओ हमारा गाँव पहले ना हो जाए के तो खर्चा हो जाई खर्चा हो जाई हाँ अरे खर्चा के फेरा में पड़ल बाड़ू तू काहे के भाई चलो चलो गाँव में चलल जाओ खिसिया मत चलो अब की हमारा गाँव में चलो तुम चलो हम गाड़ी आवता तो रोकवावता नहीं मोटरसाइकिल आवता रोकवावता नहीं ए भैया तनी हमनियो आई नहीं हो टाइम नहीं है क्या करी हो जाए जरूरी बाबू ए भैया तनी हमनी के ले ना चलो रुकत नहीं की सर कोनो का करल जाई लेट हो जाता कवा ले नु हां ना रोकवा सुनु ना हो रुकी हम रोकवा के देखतनी तू रुकवा देबू हाँ रोकवाई त हम रुक जिया स बोलेरो हां स्कॉर्पियो हां मैजिक सब रुक जाई तो जिंदगी भर पहुंचाते रह बहुत चट ठीक है कहताड़ू हो रुकी रोकवा के देखतनी पहले ही कहतू तो इतना लेट ना होई रोकवा दे तू हमरा का बुझाता हमरा से कोनो गाड़ी रोकता ठीक बा रुक पानी का पियो बे पानी अच्छा रुका आगे बन जरा खाए के ले आवत है मत मारा वो साथ करो का बड़ा चलती बात में बड़ा चलती काम है अब जल्दबाजी बउए तैयारी रखो अपन सब सामान समेट ला सब चलो उतारे के हो ठीक बा
उतर गई आओ धाली पैसा बा हो भाई पैसा बा हाँ रुकी पैसा के बारे में का जानल ली हम देता नहीं छुट्टा वहाँ कुछ ना जानिला ना ये कुछ नहीं जानल अच्छा बौरा हवा नहीं पैसा हम देते नंबर दीते अपन नंबर हाँ अच्छा लिखी 95 हाँ 073 95 073 23 315 हाँ हो गई हाँ 95 073 23 315 हाँ अब वो अस्थिर होके कॉल पर क्या ले रही अच्छा लगा कि बात हुई ना हाँ हाँ हमारे भी मोबाइल रहेला हाँ फिर हमने तो गाड़ी के जरूरत पड़ी तो रोड हाँ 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 भैया हाँ कबहू जरूरत पड़ी तो हमारा 24 घंटा सेवा मोबाइल रहेला रउरा कबहू फोन करम हाँ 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 ठीक बा ये नंबर ठीक डाल लगा बहन बाबा हमको लागल चल हम जूता पहनले बन जय हो बहन बाबा बढ़िया से दिन रात पार करी हम चलो रवा केने धूरी धूरी गहूम लिया के आओ तनी सब सेंडी लगो लेता जाता नेता गुरगोड़ हाँ तब का रुका तनी ऐसा रुका गाँव में शिकायत थोड़ी कहत रही नु ऐसे कि हमारा गाँव में चली तो का करबू अपने गाँव में एको बार ना चलबू रौरा 3 साल तो हो गई गोइला वहाँ गाँव घर का कही चलो फगुआ बादो तो चले के बानू ठीक बच्चा राम साहब ने कुतो हाफल में देखत रहनु एकरा में बड़ी पैसा लागत खर्च चलो अब ठीक हो गेल चलो प्रणाम जी मुखिया जी प्रणाम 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 बड़ा ढेर दिन पर आवत रह का कही मुखिया जी टाइम लागता बाहर रहता जेनु जानता अरे जो बाई तारे घर में है तो समझ गदहे सुनीला एकदम पूरा एकदम हाला गुला कैले रहे वालो हाला गुला हाँ अच्छा आज बानी हम हाला गुला ना होई हई कुत्ता ले ले बा आई पूता अरे पूता मत कहीं एकरा के का हो अरे बड़ा ही चीज है रात भर पहाड़ा देला हमनी के एकरा में खर्चा बा का खाला का खाला एकरा में 250-300 तो रोज खर्च बा तो खाला का कि 250-300 माने काउची खाला 250-300 कहत रह अरे एकरा के शिकार दियाला सांझी के अंडा घोर के पियावल जाला हाँ। देखत है नु एकरा के किनले बानी एकर दाम पूरा कम करे नहीं तो 18,000 के पड़ल एगो बात बताए तनी हाँ तू जोन तार बागा भाई बड़ा नो अच्छा आ बाबूजी उ पूरा गरम बड़ा लो गरम वालो एक दिन सुननी कि फगुआ में कहत रहलो गावे फगुआ में आ कहिए ना अइबे ना कइलो ना तो तनी ज्यादा काम पड़ गए जा तो हम जा तनी घर अब देखल देखा अपन समझी हो चलो हो देखी हो अपन हिसाबे किताब से गाँव घर के बात चलो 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 आगे नहीं जा तो बाबू बनो गोर लगा तनी बाबूजी अरे रुक ना रुक काहे अनसैले बड़े बीच गोई दशहरा फगुआ तोहरा छुट्टिए ना मिलत है अरे का कहब सरकारी काम में बउए छुट्टी कम मिलेला तो ऑनलाइन से कहे ना ले लेला ऑनलाइन से बड़ा सरकार से करैया बा छुट्टी नहीं खे मिलत अच्छा अरे की करे के आवे कर रहे फगुआ में हाँ लेकिन का कहीं कुछ आपसी दिक्कत रहे हमनी के आगो नहीं है लेकिन आगो नहीं है धान उन गेहूं काट के जाइम ऐसे थोड़े जाए चलो गोड़ लगता नी आए तोरा बुझाता कितना हम परेशान में बदमाश हाई बैग लेके आइल बड़ा हाई बैग लेकर भाई खली आई अब तक हमरा बुझाती है कि अब तड़े ससुराल से घूम के बहरी बहरी अब तड़ा तू हमनी के नहीं, हमेशा ससुरारी चल आए जाता बदमाश कहीं के 1 रुपया तोरा देवे के बाद घरे रे तोरा ही बुझाता कैसे खेती होता आए आ चल तड़े एगो आई कुत्ता लेके आइल बा हाई कुत्ता अरे मिठाई जदुलम बा एकरा कुकुर भी आए आ कुत्ता के बिस्कुट खियावता देखो तारा ने बिस्कुट खियावता कुत्ता के सुन तू लोग तो गाँव घर में बात तो कसहू तहरा लोग के काम चल जाई बाहर में बड़ा भाव से रहे के पड़ेला भाव से रह के नहीं खे सीधा हमारा नजर के सोझा से हट काहे किसी तो कहाँ जाई जो हमनी के घर बनाई घर बात अब अपने बांट कर रही बाबू ई का कहत रह ये मैं ना रहा बउआ, उनको कहल ठीके बा उ बैला के कमाई पर भैंसिया काटे चाली तो वो तो मरता और कमात
ओकरा पसेना अभी देखो बताओ तनी अभी हई बड़ा हाँ खाली 3 पौवा का भात खाता रह हाँ आ खाटी में दिन भर सुता रहता रह यहाँ में खड़े खड़े जान निकलत रहता बधाई में हाँ लड़का के पेट झरता बुखार लगता दवाई के निके पैसा नहीं के रहा तू गोइलो तो कहल कि फगुआ में आई फगुआ में तू अइलो तारा सारा में बैठा रह कि कपड़ा लेके आई हम सोचनी कि लड़का के कपड़ा लेके आई तू कुछ लेके आई लो हैं तोरा हमारा चली ना सीधा बात देखो तो घर में परिवार खिसियाई बा कहत रहनु कि चलो पहले ही एक साल पहले खाली तू कहत रहु गांव पर चले के गांव पर देखती है तो नतीजा लागल बा पैसा के बात होई पैसा कुछ बा लेके आइल बड़ू पैसा कहाँ बा? पैसा कहाँ बा पैसा कहाँ बा पैसा कहाँ बा अरे 50,000 का महीना बा ऐसे ही सरकारी सर्विस करता रहा 5 कट्ठा खेत वो गायब हो गई हम रोड पर के खेत रहे आज 3 लाख काठा भइल बा हैं पैसा कहाँ बा हमनी के देखो तो बाबू तू तो पुरान होइल नु हाई कुत्ता किन ले बा देखो अंग्रेजी कुत्ता किन ले बा एमे पैसा ना लगल हा बाबू को कुत्ता नहीं किनता एगो कुत्ता किनता ये कुत्ता कुत्ती के कौन काम रहे यहाँ देखो तारा जे ई बेचार मारे इनका बेवाई फाट गुल बा कमात बेवा है हाई देखो तड़ा एंडी है सब इधर के हाई हमर खड़खड़ प्राण निकलल बा तारा लोग लैस करता ई बताओ ई निमन काम बा 5 कट्ठा 10 कट्ठा बेच के तो हम नौकरी लगावल गइल तब बहुत हर उहे हाल बा अरे तू तो समझबो ना तू है तो आग लगावत तोड़ा घर में बैठल बैठल हम ही आग लगावत हई आग नहीं लगावत हम तो हमारा मीठा दुलम बा हम ही आग लगावत हई तो बैठल बैठल तहार कोनो काम बा इहे सब नु सोचे के बतारा एगो में तू लड़ावे के भाई में आ तू कुत्ता कुत्ता पोस आ कुत्ता खियाव आ बाप के मत खियाव हम खाली खियाई आ तू कुछ मत कर अरे तो जेकरा में रहियन तेकरा में नु खइहन हम कहां जेकर में रही हन तो बाबूजी का कहत रह तू हम का कहत हई हम तोहरा के का कही तू तो जाके मौज करता रहे जे मीठा दुलम बढ़ गए हई देखो तनी फोका से के बेटी चला लगा जे 5,000 लगा के ओजा खर्चा करता रहा एजा एगो सामान बा एजा मरत हुए सुना कुछ हो जाई घर में रह नहीं के जाओ के कुछ हो जाई हम एकरा में ना रहब समझ लो जैसे जो आइल बड़े वैसे ही जैसे निकल आते ससुराल सब धन धकाई बड़े नु हई खलिया झोरा लेके आइल बड़े नु हई लेके जो जल्दी ऐसा भाग खिसिया तो ना जब ले बटाई ना सुन जब ले बटाई ना तब ले तोरा घर में लात निकल लगावे के सीधे जो तू हो बाबूजी इहे बात कहत रह अब हम ई कहते बाने तब हम का बाकी बानी इनकर तरह से तू हो गेल हमरा तरह से केहू नहीं खे हम तोरा तरह से के रही ये कहत रहन जे ओइ जे रह आज ओइ जे से ससुरारी जाके धन धन ढोल के दे द हम मेहरारू के लिपस्टिक 5,000 के लुगा साड़ी किन के दे द ये कहत रह बताओ हमने कर बस्तर नहीं खे हई सैंडल है थी लिपस्टिक आई का जूता मजा ठीक बा तुम लोग हम अरे जा काम ठीक बात लिपस्टिक हमर फैशन देखत रह हम मुखिया जी के बटुरा तन्नू बटोर, चलो हम मुखिया सरपंच के बटोर, बटोर ले आ। बटुरले होई मुखिया सरपंच के बटोर अब तो बड़ भाई छोट भाई के भगाइए दिले बड़े अब तो बंटवारा होखबे करी तो रुआ एक दोसर भाग जो है दूसरा भाग अगला वीडियो में देखम जा अगर ये वीडियो अच्छा लागल होके तो पहला बार देखत होकी तो सब्सक्राइब जरूर करम आ लाइक तो जरूर करम आ कैसा लागल एकरा बारे में कमेंट करके बताइब। जय जय हिंद जय भारत जय भारत।